भगवान के पावन कथा, अयोध्या कांड। हाँ। अ, यो, धी, या। अ माने आराधना। यो माने योग। ध्या माने ध्यान। या माने याचना। जेकर शरीर में आराधना हे, योग हे, ध्यान हे अउ याचना हे, ओकरे शरीर में भगवान ह रथे, रथे। रथे। वाह भैया। वाह भाई। भरत जी महाराज भगवान के बिना रहे नहीं सकूं किहिस। नहीं। अउ कहाँ गे? चित्रकूट। अइसे। भगवान ला मनाए बर। हाँ। भरत शत्रुघ्न दोनों भाई भगवान ला मनाए बर रेंगत गे हे अयोध्या ले चित्रकूट। अइसे। रेंगत तीनों झन रानी कौशल्या, कैकेयी, सुमित्रा, गुरु महाराज वशिष्ठ, हाँ। राजा जनक अउ गांव के पुरवासी मन ल लेके जइसे चित्रकूट में पहुंचिस, अइसे। ओला कोन मन देखिस? देवता मन। आहा। ऊंच निवास नीच करतूती, अउ देख न सकय पराय विभूति। वो देवता मन देखिन, कथे, वहाँ दे भरत भगवान ला मनाए बर आवत हे। अइसे। अब भगवान ह कहूँ मान जही, अउ अयोध्या में लहुट जही, हाँ। त हमर काम ह बिगड़ जही, बिगड़ जही। बिगड़ जही। एकरे सेती कथे भैया रे, हाँ। ये भीतरी ल उज्जर रखना जरूरी हे। हाँ। ये भीतरी कन ह उज्जर नहीं हे त ओकरे मन सही हे। हाँ। हाँ, ओमन भारी देख मराय कका। हाँ। नि सहे, अतका कन बूता करे हन रे, सब बिगड़ जही कहाय काकी। हाँ। सरी बूता करे हन ते बिगड़ जही। देवता मन। तब कोनो किहिस जी। हाँ जी। अरे गंगा नहाए। डुबहुं, डुबहुं। अउ तिरबेनी नहाए। हाँ। हाँ। अरे गंगा नहाए, अउ तिरबेनी नहाए। तीरथ कर डारे चारों धाम के। सुने कका, तब ले ये तोर तन भीतरी ह करिया हे, त काय काम के, त काय काम के। तोर तन भीतरी ह करिया हे, त काय काम के, फेर काय काम के। ये गंगा नहाए, तिरबेनी नहाए, गंगा नहाए, तिरबेनी नहाए, तीरथ कर डारे चारों धाम के। तोर तन भीतरी ह करिया हे, त काय काम के, फेर काय काम के। ये तोर तन भीतरी ह करिया हे, त काय काम के, फेर काय काम के। जय हो। हरि बोल। आओ। जय हो। हरि बोल। तोर भीतरी तन ह करिया हे, त काय काम के, त काय काम के। ये तोर अंतस ह करिया हे, त काय काम के, फेर काय काम के। बोल भरत जी महाराज के जय हो। नहाए धोए क्या भया, और जो मन मैल न जाए, मीन सदा जल में रहे और धोए बास न जाए। लाख करो तुम पूजा, तीरथ करो हजार, और दीन दुखियों को ठुकराया तो सब कुछ है बेकार। लेकिन वो देवता मन कथे, एक बार उही सरस्वती मैया ला बलाएन, हाँ। अर्जी बिनती करेन, तब मंथरा के टोंटा म जाके बइठिस। हाँ। अब भगवान 14 साल बर जंगल निकल गे। अइसे। अयोध्या सुन्ना हो गे। अब भरत जी ला ओकर मति ला छरियाए बर, चलो फेर सरस्वती मैया करा जाबो। अइसे। हे रामा सुर न सुमरी, अउ शारदा सराही। राम हो सिय रामा, देख देव शरणागत पाही। राम हो सिय रामा। हेरि भरत पथ के जिन पाया, भाल बिबुध कुल कर छल छाया। हेरि पलटि बिबुध फल पाया। बोल आनंद कर भगवान की जय हो। जतका देवता मन दाई सरस्वती करा गिन, अउ देवता मन जाके सरस्वती मैया के आघू म हाथ जोड़ के खड़ा हो गे। का जी? दाई सरस्वती मैया, ओ दारी हमर काम ल बना रहे दाई। अइसे। हमर काम बन गे। हाँ। एक बेर अउ तोर करा आए हन। भरत जी के मति ल छरिया दे, वो भगवान ल मना के अयोध्या झन। हाँ। दाई सरस्वती कथे, देवता हो, दिनमान दिया बारबे, हाँ। दिनमान ते दिया बारबे, त अंजोर के महत्व हे का? नहीं। घाम उए हे अउ दिया ल बार, त कहूँ कर अंजोर कर सकथे दिया? नहीं। भरत जी के शरीर में भगवान राम हे, हाँ। दाई सीता हे। अरे। मतलब सूर्य कुल के मणि जिहाँ बरत हे, उहाँ अंधियार नी हो सके, नी हो सके, नहीं हो सके। येला कथे भाई रे भाई, भाई मया। मया। अभी के वर्तमान समय में राम कथा उपयुक्त हे भाई। हाँ। राम कथा उपयुक्त हे। अभी हमन नान नान बर झगरा होथन भाई भाई। ते मेड़ ला खाद दे सुकालू, मेड़ ला खाद दे रे। हैं? अतेक चाकर हो, बइला बुक अउ रिहित ते दतकी चाकर हो के मेड़ ला खाद दे। हाँ। तोर सेती 2 एकड़ रहा जाय सुकालू। बोला रे। भाई, भाई। हाँ। दिन्नंग, दिन्नंग। कोर्ट में रमन दो तो भाई, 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 भाई झगरा होथन हमन नान। हाँ। मिला के देखो भाई, हाँ। दुनिया चलाने वाला राघव, जगतपति भगवान, एक के भाखा किहिस दशरथ जी महाराज, हाँ। अपन भाई बर सरबस छोड़ के चल दे। हाँ। ये भाई ला देख, हाँ। बड़े भैया मोर बाप बरोबर हे, घर ले निकाल दे, महूँ राज नी करों, ये छोड़ दे। हाँ। ये हरे भाई, भाई, भाई मया। वाह भैया। वाह भाई। अगर राम राज लाना हे भारत में, ये छत्तीसगढ़ में राम राज लाना हे, तो भरत जइसे संत ला सकथे। हाँ। अन्यथा कोई लाय बर नी सके, नी सके। नहीं सके। जेला धन संपत्ति बर मया नइ हे। हाँ। जेला भगवान के चरण कमल में मया हे, उही ह राम राज ल पा सकथे, पा सकथे। पा सकथे। अरे जेकर एक ठन किडनी खराब होथे, हाँ। एक ठन किडनी खराब होथे त लटपर 2-3 महीना जीथे बर दई। हाँ। ईमानदारी बात कका, हाँ। एक ठन किडनी खराब होथे ते 2-3 महीना जीथे लटपट। वृंदावन में रहने वाले भगवान, हाँ। प्रेमानंद महाराज जी, जेला 28 साल हो गे अभी, दूनों किडनी फेल हे। हाँ। दूनों किडनी फेल हे। कोन कथे यार भगवान नी दिखे कहिके? तोर भीतरी मया नइ हे, प्रेम नइ हे। सौभाग भगवान कन्हैया गोठियाए बर आथे। हाँ। अभी हाँ। ये हे प्रेम। हाँ। अइसने संत मन बचा के राखे बाबू तोला हमला। हाँ। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। काम क्रोध मद लोभ सब अउ नाथ नरक के पंथ। जिमि पाखंड विवाद से अउ लुप्त होई सत ग्रंथ। भैया, हाँ। ये काम क्रोध मद लोभ ह का करथे? नरक जाय के रस्ता हे। हाँ। जइसे एकरा कोनो ल पूछ, कुरुद जाय के रस्ता कति हरे, त एती ल बताही, एती ल नी बताय। नहीं। एती तो सीधा भखारा जाही। हाँ। त उसने घमंड करबे, लालच करबे, काम वासना में रबे, त वो नरक जाय के रस्ता हे। हाँ। दई ददा हो, तीन ठन चीज हे ना, हमर शरीर में आ जाथे ना, त तीन ठन चीज हमर शरीर ले निकल जाथे, निकल जाथे। निकल जाथे। त तीन ठन का का चीज आथे जी? का जी? काम, काम, क्रोध, क्रोध, अउ लोभ। ये शरीर में हमर रहिस ना, त ज्ञान रूपी भगवान राम, भक्ति रूपी दाई सीता, अउ वैराग्य रूपी लक्ष्मण हा हमर शरीर में नी रहय, नी रहय। नहीं रहा। देवता मन कथे, हमर काम तो नी बनिस। दाई साफ कहि दिस सरस्वती मैया हा, अरे मैं तो मैं, ब्रह्मा जी भी आही, मति ल छरियाय बर भरत के, नी सके। हाँ। वो शंकर भगवान आही, नी सके। नहीं। वो तो अटल प्रेम हे। काकर? भरत जी के प्रेम हे, अटल प्रेम हे। हाँ। ओला कोई डिगाय बर नी सके, नी सके। नहीं सके। वाह भैया। वाह भाई। अब सरस्वती मैया किहिस, अब मैं तुंहर काम ला कुछु नी कर सकूं, कहिके ऊपर चल दिस। हाँ। ब्रह्मलोक में चल दिस। त ये सारथी मन का करत हे जी? का जी? जतका देवता हे, ते मन कथे, "अब कइसे करबो?" हाँ। तब जतका देवता मन किहिन, "अब भगवान ऊपर सौंप देथन।" हाँ। वही है वही जो राम रचि राखा, अउ को करि तर्क बढ़ावै साखा। हाँ, अब उही होही जे राम चाहत हे। हाँ। अब हमर कुछ करने से कुछ होने वाला नहीं है। दाई ददा हो, देवता मन भगवान ला याद करत हे अब। हाँ। अब तिही जान भगवान, अयोध्या जाबे, धुन जंगल में रबे। हाँ। वाह भैया, अउ जे भगवान ला मन लगा के याद करथे ना, भगवान ओकर ऊपर दया करथे। जतका पढ़े लिखे बेटी मन आगू में बइठे हो। हाँ? लिख के देख लो बेटा। या में या के मात्रा या। या। या में या के मात्रा या, अउ दवात के द। अइसे थुहक जात के ठाड़ झिक दे ऊपर में। ये का होगे? याद। ते याद भर करबे बड़े दादा, याद भर करबे। भगवान इतना कृपा सिंधु यार, दवात के दा वो पार हे, तेला ए पार लान देथे गा। हाँ। दवात के दा अउ यस के या। ये भगवान के कृपा हे। हाँ। बस तोर सुरता करत देरी हे बड़े दाई, तोर सुरता करत देरी हे, ओकर आय में देरी नहीं हे। नहीं हे। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। तब भगवान ला चलो दाई रहो, सब झन मिल के याद करबो। चलो। भगवान ला पाए बर तीन ठन चीज जरूरी हे। हाँ। ओला भगवान ऊपर सौंप दो। अइसे। अउ सौंप के भगवान ला याद करो। हाँ। त का करो? मोर राम बर का करना हे? श्रद्धा लगा लो जी, भक्ति लगा लो जी, मन ला लगा लो जी मोर राम बर, मोर राम बर। श्रद्धा लगा लो जी, भक्ति लगा लो जी, मन ला लगा लो जी मोर राम बर। अब्बड़ दयालु हे वो राम जी हा, अब्बड़ दयालु हे वो राम जी हा, प्रेम के दिया जला लो जी, आओ। मोर राम बर, मोर राम बर, श्रद्धा लगा लो जी, भक्ति लगा लो जी, मन ला लगा लो जी मोर राम बर। जय हो। हरि बोल। हरि बोल। आओ। जय हो। बोल सीताराम भगवान की जय हो। राम नाम के लेत ही सकल पाप कट जाए, अउ जइसे रवि के उदय से अंधकार मिट जाए। वाह भैया। वाह भाई। अब गुरु महाराज ह भगवान राम ल किहिस, बेटा राम, हमन सब झन मिलके, हाँ। सबो झन मिलके आए हन, ततका झन भरत जी के कहना ल मान के आए हन। हाँ। भगवान कथे, मोर भाई काबर आहे गुरु? गुरुदेव, मोर भाई भरत काबर आहे? आहे। गुरु महाराज कथे, बेटा, वो तोर बिना दुनिया में रहे बर नहीं सके। नहीं। तोला मनाए बर आहे। राजा जनक घलु आहे, वहू तोला मनाए बर आहे। अब तोर का विचार हे राम? ते भरत जी ला अउ राजा जनक ला बता दे, मनाए बर तो हमन आए। सब झन गे रहिन, ते मन कहाँ गा राघव ला? हाँ। राघव, राम। अरे सबके बनौकल बनाए, हाँ। हमरो ला बना देते राम। जय श्री राम। अरे सबके बनौकल बनाए, हमरो ला बना देते राम। ये दया धाम सबके, अरे सबके, अरे सबके बनौका बनाए, हमरो ला बना देते राम। सबके बनौकल बनाए, हमरो ला बना देते राम। ये दया धाम सबके। हरि बोल। जय हो। जय हो। आओ। जय हो। जय हरि। डोकरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे तैं। भीतरी में कुरिया बना के दुख के दिन ला काटे तैं। डोंगरी भीतरी कुंदरा बना के दुख के दिन ला काटे तैं। डोंगरी भीतरी में कुरिया बना के दुख के दिन ला काटे तैं। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे तैं। छोड़ सिंहासन के सब सुख ला, सबके दुख ला बांटे तैं। सबरी के कुटिया ला झांके, अरे सबरी के कुटिया ला झांके, प्रभु मोर घर आ जते राम। सबरी के कुटिया ला झांके, प्रभु मोर घर आ जते राम। सब झन कहे करो दादा। अरे वो डोकरी अइसे का बुता करिस, का अइसे तोर बर राखे रिहिस, का खवइस पियइस, ते रेंगत चल दे। हाँ। वो नइ आइस, ते गे। कहे करो दाई। हाँ। ये मइनसे तन एके बेर मिले हे बड़े दाई। हाँ। Only one piece. Only one piece, golden chance. एके बेर मिले हे, दुहरी नइ मिले। तेकर सेती, अरे सबके बनौकल बनाए हे, हमरो ला बना देते राम। अरे ये दया धाम सबके, अरे सबके, अरे सबके बनौका बनाए, हमरो ला बना दे। अरे बोल। सबके बनौका बनाए, हमरो ला बना देते राम। ए दया धाम, ए दया धाम। हरि बोल। आहो। हरि बोल। आओ। क्या बात है। हरि बोल। जय हो। सबके बनौका बनाए, हमरो ला बना देते राम। ये सबके बनौकल बनाए, हमरो ला बना देते राम। ये दया धाम, ये दया धाम। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। जतका देवता मन भगवान ला याद करिन, भगवान अब तोर हाथ हे। अइसे। ते अयोध्या जाबे कि जंगल में रबे, वो तोर हाथ हे। हाँ। वाह भैया। वाह भाई। गुरु महाराज ह किहिस, बेटा राम, भरत जी हा अयोध्या लेगे बर आए हे सब झन मिला के। हाँ। अयोध्या झन सब मिल के आए हन, अयोध्या के मन, अउ तोल मनाए बर आए हन। आए हाँ। भगवान रामचंद्र जी, भगवान श्री रामचंद्र जी कथे, गुरु बाबा, मोर भाई हा मोला अयोध्या लेगे बर आए हे। हाँ। मैं तो अयोध्या च में हूँ। जिहाँ राम, तिहाँ अवध निवासू, अउ जिहाँ संत, उहाँ तीरथ तीरथ वासु। जे जगह भगवान हे, वो जगह अयोध्या हे। ए मोर बर अयोध्या हे। हाँ। जे घर में हों ते जगह अयोध्या हे, जे गांव में रामायण होथे वो जगह अयोध्या हे। हाँ। जे जगह भागवत होथे वो वृंदावन हे। हाँ। मोर बर इही अयोध्या हे। हाथ जोड़ के किहिस भरत जी, भैया, हाँ। मैं तोर चरण कमल के दर्शन करे बर आए हूँ। अइसे। अउ तोर चरण कमल के दर्शन पा गेंव, त मैं संसार के सब चीज ला पा गेंव, पा गेंव, पा गेंव। वइसने अभी, हाँ। वइसने अभी गांव-गांव वो भल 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 पानी रितोय चलत हे। भगवान शंकर ला पानी के जरूरत नइ हे, मैं तुमन ला बता देंव। पानी के जरूरत तोर सास ला हे, पानी के जरूरत तोर सास ला हे। वो कनो कहाथे सुखपति, ढेंटू सुखात हे बेटी, ढेंटू सुखात हे, मर जाहूं सही लागथे रे, एक गिलास पानी देते बेटी। चुप! हम वहाँ शंकर भगवान करा पानी, कुछ नइ मिले तोला, कुछ नइ मिले। ओकर भल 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 रितोबे, तोर सास पानी बिगन मरत हे, भूल जा, कुछ नइ मिले। तोर सास ला पानी पिया, उसर जही, 24 घंटा में कोनो जुवार चल देबे, भगवान शंकर पा जही। हाँ। लेकिन तोर सास अगर पियास मरत हे अउ ते कनो पानी रितोय जाबे, भूल जा बेटा, कुछ नइ मिले। हाँ। दावा के साथ। ये बात ला भरत जी महाराज समझात हवे। आओ, वाह भैया। बोल गौरी शंकर भगवान की जय हो। भरत जी महाराज सबले पहिली भगवान के पाँव परिस। हाँ। बात कहत हँव कहिके। अब भगवान के पाँव ला पर के हाथ जोड़ के किहिस, भैया, हाँ। मैं तोर श्यामा रूप ला देख डारे हँव, त मैं सब चीज ला मैं पा गे हँव। अइसे? भगवान किहिस, भाई भरत, भले तोर नाम भरत हे, हाँ। मोर आधा अंग में ते बसे हस किहिस। अइसे? आधा मोर मई हाथ में हर राम, अउ डेरी हाथ ते हरस। अइसे? मोर प्राण के ते टुकड़ा हस भाई, मोला मनाए बर आए हस ना, त ठीक बात हे, महूँ तोर दर्शन करना चाहत रहेंव भाई। हाँ। मोर भाई ला मैं कब देख लेतेंव, मैं जब जंगल में निकले हँव, अयोध्या ला छोड़ के जंगल आए बर निकले हँव, अइसे? ते ममा घर रहे। मैं निकल गेंव भाई। हाँ। जतके मया करके आज मोला मनाए बर चित्रकूट में आए हस, मोरो ध्यान लगे रहिस, एक बार मोर भाई के दर्शन ला मैं पा जातेंव। आहा। एला कथे भाई, वाह भैया। वाह भाई। तब तो जतका देवता मन किहिन, साधु महात्मा मन किहिन, भरत जी हा भगवान ला मनाए बर चित्रकूट आए हे। हाँ। भरत चले चित्रकूट हो राम, राम को मनाने, राम को मनाने सिया, राम को मनाने, राम को मनाने सिया, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो राम, राम को मनाने। बोल लखन सिया रामचंद्र की। जय हो। वाह भैया। वाह भाई। भगवान राम किहिस, ते मोर प्राण अस भरत। हाँ। ते मोर आधा शरीर अस। हाँ। शरीर कतको सुंदर हे, अउ ये में प्राण नइ हे ते खइता हे। हाँ। उसने ते मोर शरीर के प्राण अस भरत। जतके सुरता ते मोर ऊपर करत होबे। अरे गाय ह छक छक ले सादा हे। हाँ। एको ठन ओकर नसा नइ दिखत हे। छक छक ले सादा हे। घेंच में घंटी पहिरे हे। ठुनुन ठुनुन बाजत घलो हे। एकदम गजब के हे। अउ एको बूंद दूध नइ देता। खइता हे। हाँ। हे, गाय अब्बड़ सुंदर हे। हाँ। छक छक ले दिखत हे गाँव। कइसे जमात हस? मैं तोर पाँव परँव दाई, घर चल दे। अतका जवान ला निपटा डरेन हमन, कइसनो करके निपटबे करही ते, घर जा भगवान कसम। मैं तोर पाँव परत हँव। ये परन दिन के बात हे, हमन गे रहेन कवर्धा। हम तोला नइ कहत हन भाई, अउ मोला कहत हे गुर्री गुर्री नइ देख। हव, परन दिन गे रहेन हमन कवर्धा, एके ठन हमर रमायन रिहिस कका, गांव भर के मन चुकता बइठ गे गा। सरक का के 6 बजे चालू करेन, पूरा गांव भर के मन आके चुकता बइठ गे। तीन झन दई मन तोरे सही मन पछवा गे। भगवान कसम यार, तीन झन दई मन पछवा गे। अब वो मन ह पाछू डहार ले आइन गा, पाछू डहार ले आइन, त अइसने दई मन सब झन आगू में बइठ गे रहय। त वो मन ह धीर लगा गोड़ ल मड़ाइन अइसे। तब बइठे रहिन ते मन, "तोर आँखी नइ दिखे?" अइसे कि तारे मन गोड़ ल उठाइन। ये बाबा, इसने में त नइ बने रे किस। वो त हमन चुंदी वाला देखे च नइ सकबो वो। अइसे किहिन, का दुख ला बताबे वो बड़ दाई। वो मन तीनों झन असा बुता करिन दाई। हम सोझे मुँह अखरा बताबे त नइ बने वो, हम बतात हन। ये दइसे करिन, तीनों झन ये दइसे करिन, परक परक बीच ले रेंगत आगे, आघू म बइठ तीनों झन। 2 घंटा रामायण गाएंव मैं, हाँ, 2 घंटा रामायण गाएंव, अउ मैं गाना गाएंव ना, मैं गाना गाएंव त वो मन हा हल्का से हाले। त मैं केहेंव, अतका दिन ले रामायण पढ़त रहेंव, काकरो नस नस में नइ फीजत रहिस रे। आज इहाँ रामायण पढ़े त इंकर नस नस में फीज गे केहेंव। आरती करेन दाई, 3 घंटा बाद आरती करेन। आरती करेन। गांव के मन परसाद वरसाद खा के चल दिन कका। ई मन तीनों झन बाँच गे। ई आघू म बइठे रहिन ती मन। अब उहाँ का संचालक बाँच गे, माइक वाला उहाँ मन। मैं केहेंव तीनों झन ल उठाव दादा, उठाइन काकी। काला बताबे, एक ठन फदीता ताय। उठाइन ओमन ला तीनों झन ला, परसाद वरसाद तो नइ रिहिस, सब बांट के ले अपन अपन लोग लेके रिहिन हे। वो रेमट मेमट एक मई। भगवान कसम का, रेमट फेमट सब एक मई। घेटेर फों। मैं कहेंव, "परसाद तो नइ हे दई।" परसाद ह सिरा गे, अपन अपन लोग लइका बर धर के लेग गे। उही लामे हे तेला चाँट लो, घर जा। नहीं तो ये रामायण सुनइया गा। हमन कहन, इकर नस नस में फीजत होही रे, त ते मन हालथे। उहाँ रेमट के बोहात ले सुत गे रहिन। हम तोला नइ कहत हन दई, माँ कसम नइ कहत हन। मार गारी खाए बर नइ आए हन। जमाबे भर झन। आओ। बोल सीताराम भगवान की जय हो। आज भरत जी महाराज ला कोन का नइ समझाइस? आओ। भरत, तोर बर सब ला छोड़ के मन आहे बेटा, तोर ससुर घलो आहे रे, तोर गुरुजी घलो आहे, तोर दई मन घलो आहे बेटा, सब झन समझाइस। बोल सीताराम भगवान की जय हो। तत कथे गा, ये तोरे तन के रहत ले संगी सिया राम घाले गा। तोरे तन के रहत ले रे भैया सिया राम घाले गा। तोरे तन के रहत ले संगी सिया राम घाले गा। तोरे तन के रहत ले भैया सिया राम घाले गा। ये दुनिया हर चार दिन रे, अरे ये दुनिया हर चार दिन राजा राम घाले वो। तोरे तन के, ये तोरे तन के रहत ले कका सिया राम घाले गा। तोरे तन के रहत ले काकी सिया राम घाले वो। अरे वाह! आओ। जय हो। का कहि के इहाँ आए हव गा। ये काम कइसे भुला गे? वाह भैया। ये दुनिया ये चार दुनिया, मया म काबर भुला गे? का कहि के इहाँ आए? कइसे कहे? कइसे तैं हा भुला गे? ईमान से। ये दुनिया हे चार दुनिया, ये माया में तैं हा भुला गे। अरे का कहि के इहाँ आए? हव गा। अरे काम कइसे भुला गे? वाह भैया। ये दुनिया रे चार दुनिया, मया म काबर भुला गे? का कहि के इहाँ आए? कइसे कहे? कइसे काम भुला गे? ईमान से। ये दुनिया हे चार दुनिया, ये माया में तैं हा भुला गे। नइ जाए संग बेटा बहू रे, नइ जाए संग बेटा बहू, हरि नाम गाले वो। तोरे तन के, ये तोरे तन के रहत ले कका, सिया राम घाले गा। तोरे तन के रहत ले काकी, सिया राम। हटो। सिया राम घाले वो, राजा राम घाले ना। सिया राम घाले वो, राजा राम घाले ना। बोल भरत जी महाराज की जय हो। भगवान राम कथे, भाई भरत, हाँ। अब तोला एक ठन बात बता देथंव। का जी? तें तो मोर आधा अंग अस। हाँ। लेकिन अब तें हा मोर आघू म हस। अइसे? मोर ससुर मिथिलेश राजा, मिथिला के राजा हे, ओकर आघू में मैं कुछ कहे बर नइ सकूं। अइसे? अब दूनों झन मिल के काय बताहू, त तुंहर बात मोर सिरोधार्य हे। अइसे? ले, ओतका बड़ भगवान हा भरत जी ल कहि दिस, ते दूनों झन मिल के का कहू, त मैं माने बर तैयार हूँ। अइसे? वाह भैया, धर्म कर्म को देखकर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान भले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। शेष महेश दिनेश सुरेश, अउ ताहि निरंतर पार न पावै। ताहि अहिर की छोकरिया, अउ छछिया भरी छाछ पे नाच नाच नचावै। दाई ददा हो। हाँ। भगवान के आँखी के आंसू निकलत हे पल पल, पल पल। भाई भरत, हाँ। ते कबे तेला माने बर मैं तैयार हूँ। अइसे। वाह भैया, त भगवान का के भूखा हे जी? प्रेम के। हाँ। राम ही केवल प्रेम पियारा, अउ जो जाने नहीं जाननिहारा। हारा। ओला धन संपत्ति से कोई मतलब नहीं हे। तब तो सबरी ल किहिस, कह रघुपति सुन भामिनी माता, अब मानहु एक भक्ति कर नाता। ते तो मोर हृदय के टुकड़ा अस भरत, तोर मया ह मोर ऊपर कतका हे, ओला आज तक ले कोई नी जानिस, नी जानिस, नहीं जानिस। त जतका झन सियान मन बइठे हो कि भरत जी महाराज, जतका झन सियान मन बइठे हो, मोर ददा मांगिस कइसे? मांगे कइसे हे मोर ददा ह? मोर ददा कहे कइसे हे? दू ठन मांगे ते पहिली कते हरे, भरत ला राजगद्दी कहे पहिली हो। त तुमन कइसे सियान हो जी? भाई, पहिली मोला बइठारतेव गद्दी में। मोर ददा उसने कहे, भरत ला राजगद्दी पहिली कहे। त दूसरा नंबर के पहिली करे हो अउ दूसरा के पहिली करते हो। हाँ। भाई, क्रम से करतेव। हाँ। मोला पहिली राजगद्दी में बइठारतेव, मैं राजा होतेंव, हाँ। मैं कन्हो कतेंव ना, तब एक कदम ला उठातेव। हाँ। तुम कइसे अपन मन के कर देव? सही बात। दूसरा नंबर ला पहिली कर देव, अउ पहिली दूसरा करत हो, ये अनुचित हे कि? हाँ। सब झन के बोलती बंद होगे। बोलती बंद होगे भरत जी के सामने में। हाँ। वाह भैया, तब तो कथे जी, ज्ञान घटे नर मूढ़ के संगत, अब मान घटे नित पर घर जाए, धर्म घटे अधर्म करे से, अब पाप घटे नित हरि गुण गाए। भरत जी के बात ला सुन के देवता मन कथे, धन्य हे भरत। हाँ। वाजिब में तोला अर्थ न धर्म न काम रुचि, अउ गति न जहाँ निर्वाण। जन्म जन्म मोहि राम पद, अउ यह वरदान न आन। मोला राजपाट से कोई मतलब नहीं हे, मोला भगवान के पाँव चाही, पाँव चाही, पाँव चाही। जतका देवता मन किहिन, सहीच में भगवान राम अउ भरत में कोई अंतर नहीं हे। नहीं हे। हाँ, उसने श्यामा रूप भगवान हे अउ उसने श्यामा रूप भरत जी महाराज हे। अरे। तो संत होना तो भरत जी जइसे होना। वाह भैया। वाह भाई। अब भगवान राम कहि दिस, भरत, तोर का विचार हे, तेला बता ले। तो भरत जी महाराज सबले पहिली भगवान के पाँव परिस। हाँ। अब पाँव परिस, करि प्रणाम बोले भरत, अउ सुमरि सिया रघुराज। दोहा म लिखाय हे, सबले पहिली भरत जी महाराज भगवान के पाँव परिस, दई ददा हो। हाँ। पाँव ला परिस, त काकरो ते पाँव ला परबे ना, त चार ठन चीज मिलथे। चार ठन। ते वइसे पाँव पर, चार ठन चीज मिलही। हाँ। हाँ, तो काय काय मिलही? सबले पहिली मिलही आयु। हाँ। पाँव परबे ना, उमर बाढ़थे। अइसे। दूसरा मिलथे बल। बल। अउ तीसरा में बुद्धि। अउ चौथा में सम्मान। ये कब मिलही? काकरो पाँव परबे त। हाँ। हाँ, पाँव परे करो। पाँव परबे तो चार ठन चीज मिलथे, त किसना पाँव परबे त मिलही? ये दई मन के पाँव परबे ना, त पाँव परे के बेर देवी समझ के पाँव परो। पाँव परो। ये बुजुर्ग सियान मन के पाँव परत हो, त पाँव परे के बेर देवता समझ के पाँव परो। पाँव परो। हाँ, तब तोला चार ठन चीज मिलही। पाँव परे के बेर पर डारबे, तहन पाछू बर कबे। कइसे? उकर हमर तो अब्बड़ दिन के झगरा चलत हे, वो तीर में रही तेकर सेती में पर देंव। उसने में। एको ठन नहीं मिले। सही बात। जे बेटा बेटी हा अपन दई ददा के एक महीना पाँव परथे ना, ओकर 4 दिन के उमर बढ़ जाथे। बढ़ जाथे। हाँ, एक महीना दई ददा के पाँव पर, 4 दिन के उमर बढ़ जाही। हाँ। चल तो साल भर पाँव परबे त कतका बाढ़ही? 12 चौका 48। एक साल ले रोज के दई अउ ददा के पाँव परबे ना, त एक महीना अउ 18 दिन तोर उमर ह बढ़ जाही, बढ़ जाही। बढ़ जाही। आ एक बार कहूँ माया म भुला जाबे काम वासना में, त 8 दिन के उमर तोर कम हो जाही, हो जाही। हो जाही। वाह भैया। वाह भाई। भरत जी जब भगवान के पाँव ल परिस, अउ भगवान के पाँव पर के रघुराज भगवान राम ला याद करिस। आजकल तो पाँव परे के नियम मन घलो बदल गे। हाँ। ओ, सही ताय बड़ दई। पहिली के मन पाँव परे त गोड़ तरी ल पाँव परे। हाँ। धुर्रा ल गा, धुर्रा ल अइसे चघाए गोड़ के। आजकल तो नावा चरित्र हो गे पाँव परे के। वहाँ दई से। वहाँ धोक धोकी करल पड़थे। मैं कथों, यहाँ का चरित्र आगे रोगहा। धोक धोकी करल छूटे। हाँ। हाँ, तते भगवान कसम यार। हमर गाँव दहा कहात हो। इहाँ के नइ कहात हो, हम गारी मार खाए बर नइ आए। हमर गाँव दहा कहात हो। इहाँ तक के तो वो लोग लइका मन के कटिन मटिन ह बिगड़ गे। हमर गाँव दहा भाई। ये दे हमर गुरुजी देख ना, पेट वाला। ये कहाँ ले निकलिस हे कठिन हा? ये घोड़ा चरे हा। गौकी का? वो पुटांगे भाई। अभी तो एक ठन नावा हे चलत। वो चिरहा, माड़ी चिरहा वाला फुल पेंट। हव, अब आधा ल काटे वाला चलत हे, अइसे माड़ी ह कटांगे वाला। फेर को जनी काय आ जही। मैं अभी भात खाए बर बइठे रहेंव त एक झन छोकरा पीला देखेंव त वहाँ अइसे ये हे गछाए रहा। मैं कथंव, "ये टूरा हे, टूरी हे रे?" पता नइ चले, माँ कसम खोजे ल नइ पता चले। हाँ। का हो जाही यार? बिगड़े हुए संस्कृति में जियत हन हमन। अभी बेरा मानस हम सब झन ल संकेत करथे, जीना हे बढ़िया जियो, बढ़िया जियो। कहाँ जात हस काकी? कहाँ जात हस वो? कोनो कहीं कहि देव का वो? हाँ, पइसा लाने जात होही रोगी हे। पइसा ल भुला गे रहिसे। जा, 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 छे कोरी धर के आबे। भगवान के कथा में बइठ के, भगवान के कथा में बइठ के, हाँ। मन लगा के गोस्वामी जी महाराज किहिस, 3 मिनट अगर भगवान के भजन कर लिया जाए, हाँ। एक घड़ी, आधा घड़ी, आधा में पुनियाद और तुलसी चर्चा राम के कटय कोट अपराध। 3 मिनट दाई, ज्यादा नहीं, 3 मिनट। पूरा जिंदगी भर मिला के, मैं तीने दिन में नहीं कहत हंव, पूरा जिंदगी भर मिला के अगर 3 मिनट भगवान के भजन कर लिया जाए, भरत जी महाराज ये तो चिनगी ल समर्पण करे हे, लेकिन गोस्वामी जी महाराज कहे, 3 मिनट अगर भगवान के भजन कर लिया जाए तो करोड़ों जन्म के पाप कट जाही। हाँ। वो हम सबके बीच में होए बर जात हे। हाँ। तब तो किहिस गा। का जी? राम नाम गातेच रहो, अउ मन में राखो धीर, कारज उही सुधारही, अउ कृपा सिंधु रघुबीर। निते बिना कुछ कहे दाई। हाँ। उड़ जही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जही। उड़ जही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जही। उड़ जही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। ए उड़ जही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। पिंजरा के 10 दरवाजा, पिंजरा के 10 दरवाजा बिना खोले खुल जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। उड़ जाही रे चिरैया, पिंजरा ले उड़ जाही। जय हो। हरि बोल। आओ। हरि बोल। बोल सीताराम भगवान की जय हो। वाह भैया। वाह भाई। भरत जी महाराज किहिस, भगवान, ते तो अंतर्यामी अस। हाँ। सबके मन के बात के जानने वाला अस। अइसे। हाथ जोड़ के तोर बिनती करके तोर पाँव पर के कहत हंव, कृपा भलाई आपनी, अनाथ किन्न भल मोर। हाँ। साहब किहिस, कृपा भलाई आपनी, अउ नाथ किन्न भल मोर, दूषण ते भूषण सरिस, अउ सुजस चारु चहु ओर, लखन सिया रामचंद्र की जय हो। वाह भैया। वाह भाई। जे जगह में ते रथस भगवान, ओ जगह में काम, क्रोध, मद, लोभ तीर में नी आय, नी आय। नहीं आय। जिहाँ भगवान हे, उहाँ कोई प्रकार के कोनो ला कष्ट नहीं हे। नहीं हे। त ते कहि दे, आज मैं तोर ऊपर बस गे हंव, हाँ। तो तोला मैं बसा ले हंव। अइसे जब किहिस ना भरत जी महाराज, अउ पल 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 रोवत हे। हाँ। भरत जी महाराज के आँखी ले आंसू निकलत हे। वाह भाई। ओती भगवान के आँखी ले आंसू, एती भरत जी के आँखी ले आंसू। हाँ। दोनों भाई गदगद हो गे आज। हाँ। आँखी के आंसू में, पूरा आँखी के आंसू में आज भगवान के आँखी के आंसू ल देख भरत जी बर पल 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 निकलत हे। हाँ। देवता मन कहय, कइसे होही? का? अब दुनों के दुनों तो खड़े हे सामने में, का भगवान अयोध्या जाही? या जंगल जाही। अइसे। भरत जी मनाए बर आए हे अयोध्या चल कहिके। हाँ। अब वो तनी जंगल में जतका ऋषि मुनि मन भगवान के रस्ता जोहत हे। जोहत हे। का भरत जी के ल मानही, धुन ऋषि मुनि मन के ल मानही, वो देवता मन ऊपर ले देखत हे। अइसे। वाह भइया, परमात्मा राम हे तउन हर का करिस? का जी? भरत जी महाराज ला अपन छाती म पोटार लिस। हाँ। भगवान हा भरत जी ला अपन छाती म पोटार लिस, अउ दोनों भाई गदगद गदगद रोवत हे। अरे मन राम से लगा ले, लगा ले। मन राम से लगा ले। हाँ। कइसे हो जाही? देंगे वही सहारा, मन राम से लगा ले। लगा ले। देंगे वही सहारा, मन राम से लगा ले। मन राम से लगा ले। लगा ले। देंगे वही सहारा। मन राम से लगा ले। लगा ले। देंगे वही सहारा। मन राम से लगा ले। लगा ले। देंगे वही सहारा। मन राम से लगा ले। लगा ले। देंगे वही सहारा। अरे कोन कोन ला बताओं भाई रे? आओ। जे जे मन भगवान के भजन करिन ना, अरे निर्धन के साथ हरि ने, जय श्री राम। निर्धन के साथ हरि ने, काकर काकर नाव धरों जी? आओ। कई पापियों को तारा, निर्धन के साथ हरि ने, अरे कई पापियों को तारा, निर्धन के साथ हरि ने। मन राम से लगा लो, लगा लो। देंगे वही सहारा। मन राम से लगा लो, लगा लो। देंगे वही सहारा। ये निर्धन के साथ हरि ने, निर्धन के साथ हरि ने, कई पापियों को तारा, निर्धन के साथ हरि ने। जय हो। आओ। जय हो। निर्धन के साथ हरि ने, कई पापियों को तारा। निर्धन के साथ हरि ने। ये कई पापियों को तारा, निर्धन के साथ हरि ने। बोल सीताराम भगवान की जय हो। जेकर मन भगवान ऊपर रथे ना, वो हा का करथे जी? का जी? जेकर मन भगवान ऊपर रथे, ओकर तीर में कोई प्रकार के दुख दंड नी आय, नी आय। नहीं आय। भरत जी महाराज भगवान के श्यामा रूप ला देखत हे। हाँ। अब भगवान हा भरत जी के श्यामा रूप ला देखत हे। वाह जी। ऊपर ले देवता मन देखत हे। अब कइसे होही? वाह भइया। वाह भाई। तब तो देवता मन भगवान ल किहिन, भगवान, आज ते आहूं आहूं केहे कब? हाँ। जब ते दुनिया में जनम लेके नी आ रहे, कौशल्या के बेटा बन के नी आ रहे, त काय केहे? का? हमन जतका देवता मिल के धरती मैया ला आघू म राख के जतका सब झन ब्रह्मा जी ला लेके तोर करा गेन। हाँ। त ते काय केहे? मैं तुंहर मन के दुख ला दूर करहूं। हाँ। अब कइसे होगे? ओहू ल ते याद कर ना। हाँ। हमर मन के दुख ला दूर करहूं कहिके केहे हस ते, हाँ। अब तब कइसे करबे? अयोध्या जाबे कि जंगल जाबे? का? वाह भइया, जतका देवता मन ऊपर ले देखत रहय, भगवान वादा करे हे त जरूर अयोध्या नी जाय। हाँ। वो तो जंगल जाही। अउ जंगल में जब तक ले राक्षस मन के का नी करही, काई? ओकर नाश नी करही, काला? ओकर पाप ला। हाँ। भगवान मारे नहीं कोनो ला, राम न मारे काहू को अउ न पापी है राम। हाँ। अपने खुद मर जात है अउ करके खोटे काम। जेकर खोटा काम हे, जे गलती करत हे, तब तो कथे, अरे सदा किसी के सर पर ताज नहीं होता। होता। सदा किसी की जिंदगी में राज नहीं होता। अरे दीन दुखियों को मत ठुकराओ, क्योंकि भगवान की लाठी में आवाज नहीं होता। तब देवता मन किहिन भगवान ला। का जी? ऊपर ले सुरता करके किहिन, आज आहूं कहिथस जी, काली आहूं कहिथस। आज आहूं कहिथस जी, काली आहूं कहिथस, हमन तरस गेन तोर इंतजार मा। मोर राजा राम अंतर्यामी, मया करथंव तोला बार बार, मया करथंव तोला बार बार। आज आहूं कहिथस त काली आहूं कहिथस, आज आहूं कहिथस त काली आहूं कहिथस, दिन ह पहा गे मोला तोर इंतजार मा। मोर लाइफ लाइन, मोर जगवार, मिस करथों हरी तोला बार बार, ये मिस करथों हरी तोला बार बार। ये आज आहूं कहिथस त काली आहूं कहिथस, ये आज आहूं कहिथस त काली आहूं कहिथस, ये दिन ह पहा गे मोला तोर इंतजार मा। मोर लाइफ लाइन, मोर जगवार, मिस करथों हरी तोला बार बार, ये मिस करथों हरी तोला बार बार। हरि बोल। जय हो। बोला नंदगण भगवान की। जय हो। भगवान राम किहिस, भाई। का? तेहा अभी आवत आवत। हाँ। रस्ता में आवत आवत कोनो बताय कि एकरा भगवान विश्राम करिस। हाँ। ओकरा के धुर्रा ल उठा के माथा म लगावस। अइसे। धुर्रा में आज भगवान हे, मोर भइया हे कहिके, कोनो बताय एकरा भगवान ह बइठे रही, त धुर्रा ल उठास अउ माथा म लगास। हाँ। अतका प्रेम तोर ऊपर हे मोर, अब मोर ऊपर हे तोर प्रेम ह। अइसे। एक ठन काम में बनही भाई, ये में दूनों काम बन जाही। कइसे? जब मैं बइठे रहेंव भुइयां में, ते धुर्रा ल ते माथा म लगाय, त मैं हा मोर चंदन खड़उआ ला तोला दे दूहूं, मान लो। हाँ। मोर जगह में मोर पाँव के चंदन खड़उआ ला तोला दे दूहूं, त जरूर ते हा वो चंदन खड़उआ ला भगवान समझबे, समझबे। समझ जबे। वाह भइया। वाह भाई। जइसे 14 साल पूरा होही भाई, अयोध्या में मैं आहूं, हाँ। अउ तोर मोर भेंट फेर होही, होही। हो जाही। जादा दिन। हाँ। जादा दिन थोरे भरत। हाँ? हाँ। 14 साल। जादा दिन नइ हो भाई। 14 दिन कस कट जाही भरत। हाँ? 14 साल, हाँ, 14 दिन कस कट जाही भाई रे। कट जाही। जादा दिन नइ होय। ददा केहे तहू रहि जाही, मोरो बात रहि जाही। बन जाही दूनों काम। अउ ते समझने वाला हस भरत। हाँ। तोला कहूँ कमती, समझथस जादा। हाँ। एकर सेती एक ठन दिल धर ले भाई। हाँ। भरत जी महाराज किहिस, भइया, ते कहीं देबे मोला एक ठन, कहीं देबे, ओकर भरोसा म 14 साल चल जाही। हाँ। कहीं देबे तेह गा, हाँ। मोर बाप अस तेह किहिस। हाँ। कहीं देबे, मैं नइ कहंव काय देबे तेला, ते कहीं देबे, ओकर भरोसा म 14 बछर नहाक जाही। हाँ। बराबर मोला स्वीकार हे किहिस। सही बात। बोल भरत जी महाराज की। जय हो। भरत जी गदगद होगे, वाह भइया। वाह भाई। मैं हा तोर पाँव के धुर्रा ला भगवान समझत हंव। अइसे। त तोर चरण कमल के पादुका ला मैं जरूर भगवान समझहूं, समझहूं। समझहूं। तब तो कथे गा, शांति ना आने पर अरमान नहीं मिलता। मिलता। मंदिर जाने से भगवान नहीं मिलता। लोग पत्थर की पूजा इसलिए करते हैं क्योंकि विश्वास के लायक कोई इंसान नहीं मिलता। कोनो मन का करथे? का जी? रस्ता में बर के पेड़ रथे ना, हाँ। तेमे फर्रा पसले से खड़ा कर देथे। हाँ। अब बंदन ल अइसे फूंक देथे। फटफटी वाला मन जाही ना, बजरंग बली हे कहिके पीप पीप बजाथे। हाँ। पथरा हे अउ बंदन हे। हाँ। विश्वास ह दुनिया में चलत हे दई ददा हो। विश्वास करो भगवान ऊपर। आप मन भगवान ऊपर विश्वास करे हो, तभे थुहा गांव में रामायण के आयोजन होवत हे। हाँ। हमू मन ला विश्वास हे पीला लट्टू के। हाँ। 5 मिनट बाँचे हे, ये जिंदगी के ठिकाना नइ हे, तोर के मिनट बाँचे हे ऊपर जाए बर? या ऊपर नइ जांव दादा मैं। वो जो ऊपर जाबे जी, 5 मिनट बाँचे हे तो। बोल गौरी शंकर भगवान की। जय हो। चलो झूमो। लफ लफ जिभिया लमाए। जय हो। कथे हा। वो दाई काली हा लप लप जिभिया लमाए। जय हो। वो दाई काली हा लप लप जिभिया लमाए। दाई काली हा लप लप जिभिया लमाए। दाई काली हा लप लप जिभिया लमाए। ए लाल लाल आँखी छचकाए काली माई। जय हो। लाल लाल आँखी छचकाए काली माई हा। लप लप जिभिया लमाए। ये दाई काली हा लप लप जिभिया लमाए। जय हो। बिन बादर के निकले दाई, बरनन करव काला। बरनन करव काला दाई, बरनन करव काला। पापी मन के हाथ मुड़ी ला गुंथ के पहिरे माला। गुंथ के पहिरे माला दाई, गुंथ के पहिरे माला। ये दानव बर भारी खिसियाए काली माई। जय हो। दानव बर भारी खिसियाए काली माई हा। लप लप जिभिया लमाए। ये दाई काली हा लप लप जिभिया लमाए। ये दाई काली हा लप लप जिभिया लमाए। ये दाई काली हा लप लप जिभिया। बोल भवानी मैया की जय हो। अपना मंच ले विदा। बोल सीताराम भगवान की जय। बसंत पंचमी आ गई। अब का करबो ददा, तेहा बइठारे हस, कबे त उतरबो गा। काबर? पूरा थुहक के मतलब तोर हाथ में धरा दे हे ना। सियानी ला कहात हों गा। आओ। सियानी ला। नहीं, मोरे हाथ में हे। वो आज अभी 3 दिन बर हमर सियान हे ददा ते। आओ। ते कबे त मंडली वाला मन चघही, ते कबे त उतरही। त मोरे सबो धर के करना मोर ऊपर हे। वाह, वाह, पाँव परत, पाँव परत सियान ददा। मैं तोर पाँव परत कका। अरे फागुन मास महीना। हाँ। उड़ात रंग गुलाल। होरी हे। आगू आगू राधा दौड़े। जय हो। अरे पाछू में नंदलाल। राधे राधे। बने जादा रथिया होही त आधा मिला जाए। अरे झन जा राधा होबे, अरे लाले लाले वो। बूंगलाल, बूंगलाल। तिही गा, तिही गा। तोर सुवर हे, अच्छा हे। ये हमर मुख्य गायक हे, मंडली के मुख्य गायक। बूंगलाल, बूंगलाल, बूंगलाल खात हस। एकर ह सुअर हे, हमर ह बधिया हे। अरे झन जा राधा होबे, अरे लाले लाल वो। टेंगे टेंगे। चरमुड़ा उड़ात गुलाल, अरे चरमुड़ा उड़ात गुलाल। ये झन जा राधा होबे लाले लाल वो, ये झन जा राधा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अरे, अरे, अरे। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अरे चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अरे चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अरे सब झन हो गे, अरे लाले लाल वो। पोंय, पोंय। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, अरे चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। ये झन जा राधा होबे लाले लाल वो, ये झन जा राधा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। हरि बोल। जय हो। जय हो। क्या बात। जय हो। रंग के कटोरा ला धरे बनवारी। रंग के कटोरा ला धरे बनवारी। रंग मारे रे सबला आरी के पारी। रंग मारे रे सबला आरी के पारी। अरे रंग मारे रे सबला आरी के पारी। रंग मारे रे सबला आरी के पारी। अरे सब झन हो गे, अरे माला माल वो। दबा बल्लू। नहीं, मैं हा तोर बल्लू, इतना बड़ बल्लू मैं तोर। मोर नाती मन हा तोर ले बड़े हे, मैं तोर बल्लू। कर गति ला देख गा, मोर नाती हे एकर ले बड़े हे। बल्लू राखे हस। नींबू चाट ले। ये तो मोर हे। ये थुहा वाले भांटो दिलदार हवय जी, हमर दीदी ले ज्यादा ओला प्यार हवय जी। ये रायपुर वाले भांटो दिलदार हवय, हरि बोल। हमर बहिनी ले ज्यादा एला प्यार हवय जी। मोर बहिनी ले ज्यादा ओला प्यार हवय रे, हमर दीदी ले ज्यादा ओला प्यार हवय ना। हमर बहिनी ले ज्यादा एला प्यार हवय जी, हमर दीदी ले ज्यादा एला प्यार हवय। हमर बहिनी ले ज्यादा ओला प्यार हवय रे, हमर दीदी ले ज्यादा ओला प्यार हवय ना। हमर बहिनी ले ज्यादा एला प्यार हवय जी, हमर दीदी ले ज्यादा प्यार हवय। अरे कइसे कइसे रंग में रंगे हस ये संसार ला। जय हो। अरे कइसे कइसे रंग में रंगे हस ये संसार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला, हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। ये कइसे कइसे रंग में, कइसे कइसे रंग में, कइसे कइसे रंग में, कइसे कइसे रंग में, कइसे कइसे रंग में रंगे हस ये संसार ला। हाय गा विधाता पार ला, ये हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। ये हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। ये हाय गा विधाता कोन पाही तोर पार ला। बोल सीताराम भगवान की जय हो। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।